सीएमकडे आमचं मेन डिमांड जो असलो तो बेगीच्या बेगीन मायनिंग चालू करची. जी केस आता पेंडींग असा सुप्रीम कोर्टान, त्यांनी म्हटल्या की 15 तारखेक आता हियरिंगा येऊपची असा. आमची मागणी असा की ती बरोचो बरो वकील नेमचो त्यांनी. पहिली म्हणजे मागणी म्हणजे आताचो जो ॲडव्होकेट असा नाटकणी त्याका तुम्ही रिप्लेस करचो. आम्ही इतके वर्ष पळयता त्याची जी भूमिका असा ती बरी ना. त्याचे मत आहे ते ऑप्शनांक असा, आमकां खबर ना कित्याक लागून. आणि तो जर ती केस लढयत जाल्यार आमकां दिसना की आम्ही जिंकतले असे आणि खंयच्या कडेन जातले. म्हणून आमची पहिली विनंती आहे ती सीएमाक की त्याका देवचो आणि दुसरो बरो वकील आहात नेमचो. सीएमा बद्दल तो ह्या भागांचो आणि त्याचे फॅमिली सुद्धा मायनिंग हातूनच येयले असा. त्या खातीर आमकां पुरी खात्री असा की आमचो जो आयताचो सीएम असा डॉक्टर प्रमोद सावंत हो विषय कडीक लायतलो. त्या मनशाक मेळपाक जाय रिलेटेड टू दीस मॅटर. त्याय मनशाक हांव मेळ्ळां आणि जे तुमचे 15 तारखे दिसा 15 एप्रिलाक सुप्रीम कोर्टान जे हियरिंग लागला, ओके, ते हियरिंग हांव काही कारणाचो कोड ऑफ कंडक्ट असल्या कारणान काही गजाली हांव काही गजाली जाहीर रित्या उलोव शकना. हांव परत सांगता, पण हांव इतकेच सांगतलो की 15 तारखे दीस जे हियरिंग लागला ते 98 केसीसचे, म्हणजे 98 ज्यो केसीस घातलेल्यो पळय न्हू, त्या केसीसचे हियरिंग जे असा सुप्रीम कोर्टान 9 जज बेंचीस म्हणजे 9 जज बसपाक जाय असले आणि त्याच्यानुसार ते हियरिंग घेऊक जाय असले. ते हियरिंग जेव्हा पहिले फावटी लागता म्हणजे ही पॉझिटिव्ह स्टेप म्हणपाक काय हरकत ना हे पहिली जाणून घ्यात. जेव्हा माननीय प्रधानमंत्र्यान सांगला की तुमकां कायद्या नवे हो विषय, म्हणजे जसो कायद्यान सॉल्व करपाक जाय त्याच पद्धतीन तुमचो विषय जो असा हो सोडयलो वयतलो. आणि त्याच्या खातीर पहिली स्टेप जी असा हे तुमचे 15 तारखेचे हियरिंग असा. 15